आदिं सदनन्तरम् अनुस्वारपरतरः अर्धेदुरस्थितं तारेण रुद्धम् एतत्तव मनस्वरूपं गकारपूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तमरूपम् नादस्सन्धानं सगंहितं सन्धिः सैषा गणेशा विद्या गणकऋषिः निश्चद्गायत्री छन्दः श्रीमहागणपतिर्देवता। ॐ गं गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं हृदयं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्याद्यो प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायन्ति यों नित्यं स योगी योगिनां वरः। ॐ नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते सुलम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय वरवरदमूर्तये नमः। एतदर्थर्वशीर्षं योयिते स ब्रह्मो भूयाय कल्पते स सर्वविघ्नैर्न बाध्यते स सर्वसुखमेधते स पञ्चमहापापात् प्रमुच्यते कायमदीयानो दिवसकृतं पापं नाशयते प्रातः यदीयानो रात्रिकृतं पापं नाशयते सायं प्रातः प्रयुञ्जानो पापो भवति सर्वत्रादियानोपविघ्नो भवति धर्मार्थकाम्यमोक्षचतुर्विधं इदमदर्भशीर्षमविश्याय न ध्येयं ययति मोहद्धास्यत स पापीयान् भवति सहस्रावर्तनाद्यम्यः कामान् मदीथें तमन्हेन साधयेत् अनेन गणपतिर्मभिषिषन्ते स वाग्मी भवति चतुर्थानामशघ्नादीपविद्यावान् भवति इत्यतर्वर्णवाक्यं ब्रह्माद्यावर्णं विद्यान्ना विहेति कदाचनेति यो धूर्वाङ्कुरैर्यजति स वैश्रवणोपमो भवति यों लजैर्यजति यशोवान् भवति समेधावान् भवति स मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति स साज्यसमिज्यदति स सर्वं लभते अष्टौ ब्रह्माणान् सम्यग्ग्राह्यत्वा सूर्यवर्चस्वी भवति सूर्यग्रहे महानद्यां प्रतिमः सन्निधौ वाज्यत्वा सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते महाप्रत्यवयात् प्रमुच्यते स सर्वविद्भवति य एवं वेद इत्युपनिषत्। ॐ भद्रं कर्णे विष्णुर्णयामदेवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुवागं सस्तनोभिः विषेम देवहिदय्यदायः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नस्ताक्षो हरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददात्। ॐ शान्तिः भगवान् श्री महागणपतिं देवताभ्यो नमः। मंत्रपुष्पां समर्पयामि। ओं पूर्वोच्चरितैवं गणविशेषणनिष्ठामस्यां शुभदितो शिवपदाग्नेया भगवत्क्रैङ्कर्यरूपं श्रीमन्नारायणप्रीत्यर्थं श्रीमहागणपतिं पादारविन्द्यो विशेषतः श्रीमहागणपतिं देवता पूजा समय श्रीमहागणपतिं
अष्टोत्तरशतनामावళి पूजां च करिष्ये श्री महागणपतिं नाम अष्टोत्तरशतनामावళి पूजां च करिष्ये ओम गजाननाय नमः गणाध्यक्षाय नमः विघ्नराजाय नमः विनायकाय नमः वैमारताय नमः विमुखाय नमः प्रमुखाय नमः सुमुखाय नमः प्रतिने नमः सुप्रदीपाय नमः सुखनिधये नमः सुराध्यक्षाय नमः सुरारिघ्नाय नमः महागणपते नमः मान्याय नमः महाकालाय नमः महाबलाय नमः हेरम्बाय नमः लंबजठराय नमः ओम रस्वग्रीवाय नमः महोदराय नमः मोदकोत्कटाय नमः महावीराय नमः मंत्रिणे नमः मंगलस्वरूपाय नमः प्रमदाय नमः प्रमतनाय नमः प्राज्ञाय नमः प्रज्ञविघ्नहत्रे नमः विघ्नहन्त्रे नमः विश्वनेत्रे नमः विराट्पतये नमः श्रीपतये नमः वाक्पतये नमः शृंगारिणे नमः आश्रितवत्सलाय नमः ओम शिवप्रियाय नमः ओम शीघ्रकारिणे नमः ओम शाश्वताय नमः ओम बलाय नमः ओम बलोत्पत्याय नमः ओम बलोस्थिताय नमः भवात्मजाय नमः पुराणपुरुषाय नमः ओम भोष्णे नमः ओम पुष्करोत्पत्तिवारिण्ये नमः अग्रगण्याय नमः ओम अग्रपूज्याय नमः ओम अग्रगामिने नमः ओम मंत्रकृते नमः ओम चामीकरण प्रभाय नमः ओम सर्वाय नमः सर्वोपस्याय नमः सर्वकर्त्रे नमः सर्वनेत्रे नमः सर्वसिद्धिदायकाय नमः सर्वसिद्धये नमः पंचहस्त्राय नमः ओम पार्वतीनंदनाय नमः ओम प्रभुवे नमः ओम कुमारगुरुवे नमः अक्षोभ्याय नमः कुंजरासुरपंचनाय नमः प्रमोदाय नमः मोदकप्रियाय नमः ओम कांतिमते नमः रतिमते नमः ओम कामिने नमः ओम कविस्तवनप्रियाय नमः ब्रह्मचारिणे नमः ब्रह्मरूपिणे नमः ब्रह्मविद्यादिधानभवे नमः विष्णवे नमः विष्णुप्रियाय नमः भक्त जीविताय नमः ओम जितमन्ताय नमः ऐश्वर्यकारणाय नमः ओम ज्यायसे नमः ओम यक्षकिन्नर सेविताय नमः गंगासुताय नमः गणाधिपाय नमः गंभीरनिनदाय नमः ओम उटवे नमः अभीष्टवरदायिने नमः ज्योतिषे नमः भक्तनिधये नमः भवागम्याय नमः ओम भावगम्याय नमः मंगलप्रदाय नमः अव्यक्ताय नमः अप्राकृता पराक्रमाय नमः सत्यधर्मिणे नमः ओम सुखये नमः ओम सरसाम्भनितये नमः महेशाय नमः दिव्यांगाय नमः मणिकिङ्किणी मेखलाय नमः समस्तदेवतामूर्तये नमः सहिष्णवे नमः सततोस्थिताय नमः विघातकारिणे नमः विश्वहृदये गुरुषे नमः विश्वरक्षाकृते नमः कल्याणगुरुवे नमः उन्मत्तदेवेशाय नमः अपराजिते नमः समस्तजगदाधाराय नमः सर्वेश्वर्यप्रदाय नमः ओम अक्रांतचित्प्रभवे नमः श्री विघ्नेश्वराय नमः अष्टोत्तरशतनामावళి पूजां समर्पयामि श्री महागणपति देवताभ्यो नमः अष्टोत्तरशतनामावళి पूजां समर्पयामि एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय तन्नो दन्तिः प्रचोदयात्।